जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विनोद कुमार महेश, पूर्व पार्षद, राजीव गांधी नगर, वार्ड क्रमांक 36, रायगढ़। आज हम सब बर बहुत खुशी के बेरा हे, काबर कि ये दुश्मन बैरी देश हर हमर देश के ऊपर आक्रमण करत हे, लेकिन हमर देश के वीर जवान सैनिक के रहत ला हमन ला कोई चिंता करे के आवश्यकता नइ हे। हमर देश के वीर जवान सैनिक मन हमर मातृभूमि बर लड़े बर तैयार हे। एमन दुश्मन जो देश हे, ते जब जब आक्रमण करत हे, तब तब हमर देश के वीर जवान सैनिक मन ओमन ला मुंह तोड़ जवाब देत हे, ईंट के जवाब पत्थर से देत हे। ऐसे हमर सैनिक मन ला मैं कोटि कोटि धन्यवाद देत हंव, गाड़ा गाड़ा बधाई देत हंव, काबर कि एमन अपन प्राण के आहुति देत हे अउ हमर देश के रक्षा करत हे। हम अपन घर में चैन से सुतत हन, काबर कि ओमन बॉर्डर में खड़े हे अउ अपन जान के परवाह नइ करके ये बैरी देश के हर सवाल के जवाब देत हे। तेकर खातिर हमन आज अपन घर में चैन से सुतत हन, त हमन ऐसे वीर जवान सैनिक मन ला आज बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हन, जेकर खातिर हमन अपन लोग लइका घर परिवार के संग में आराम से रह सकत हन। कतको पानी गिरे, कतको आंधी आए, कतको तूफान आए, त ला हमर सैनिक मन जाके उहाँ डटे हे, लड़त हे। कतको गोलाबारी होत हे, कतको उहाँ सीज फायर के उल्लंघन करत हे ये बैरी देश ह, त ला हमर देश के सैनिक मन के कदम नइ डगमगात हे, निडरता से खड़े हे। भले ही जान चले जाए तो चले जाए कहत हे, लेकिन हमर देश के ईमान जिंदा रहे, हमर देश के शान जिंदा रहे, तेकर खातिर बर अपन जान ला दे बर तैयार हे। ऐसे वीर सैनिक मन ला मैं पुनः बहुत बहुत धन्यवाद देत हंव अउ ओमन के चरण में श्रद्धा सुमन के फूल अर्पित करत हंव, काबर कि ओमन हे त हमन जिंदा हन। आज भारत देश के बेटी मन भी कहीं न कहीं अपन के उपस्थिति दर्ज करात हे। भारत के बेटी मन बड़े-बड़े फाइटर प्लेन चलात हे, बड़े-बड़े जहाज चलात हे, अउ ये बैरी दुश्मन देश ला ओला ओकर औकात बतात हे कि हमर देश के बेटी मन आज वो कारनामा करत हे जो हमर देश ला शीर्ष पटल पर एक नया स्थान देत हे। ऐसे हमर देश के बेटी मन ला भी मैं बहुत-बहुत धन्यवाद ज्ञापित करत हंव। अपन वाणी ला मैं विराम देत हंव। पुनः भारत देश के सैनिक, वीर जवान, सपूत मन ला मैं कोटि-कोटि प्रणाम करत हंव, गाड़ा-गाड़ा बधाई देत हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।